हेली मारी या सतसंग मुगती रो गेलो। हेली मारी सतसंग स्वर्गा रो गेलो। ओ जी जाणे मूरख कई समझे लो, हेली मारी मूरख कई समझे लो, हेली मारी सतसंग स्वर्गा रो गेलो, हेली मारी सतसंग मुगती रो गेलो। अरे दया भाव का बीज बोई तो सत्व बीज सिंचेलो। हेली मारी दया भाव का बीज बोई तो सत को बीज सिंचेलो। अरे हरि नाम की खाद लगा ले। हरि नाम की खाद लगा ले, यो पेड़ नहीं सूखेलो। हेली मारी सतसंग मुगती रो गेलो। हेली मारी सतसंग मुगती रो गेलो। और एक विशेष बात है, आदमी अपना बेटा के लिए, अपना माता पिता के लिए, अगर अपन तर्पण भी करां, धूप देवां, जिके लिए भी केवां कि यो मारा भाई जी ने मेली। आपां हराद करां, केवां कि ये आपणे आपणो बच्चो, आपणे भाई परिवार में कोई भी मर गयो है तो केवां कि यो वाने मेली। लेकिन आज दिन तक भी नी क्या हुणी कि मैं राम का नाम लीधा जी, हमारे भाई जी ने मेली। यो आपणा खुद के बात है, यो ही आपणा बात है। बाकी दान पुण्य दूजो भले ही दूजा ने मिल सके, लेकिन यो आपणा खाता में जावे, दूजा खाता में। यूं कोनी जो मूं भजन बोल रही जो मारा बापू के परा जाजो, नहीं जावे। आदमी ने सत्संग करबो खुद को लाभ है। और अगर सत्संग न करे, मतलब वो आपणो खुद को ही कोनी तो पछे दूजा को कदी बचे। तो कल्याण भारती जी महाराज को, ए जी आपणो सगो नहीं हुयो तो किणरो सगो तू होवेलो। हेली मारी आपणो सगो नहीं हुयो तो किणरो सगो। और गंगा जी में स्नान करबा को। गंगा जी में स्नान करबा उजळो वे जा, पाप धु जा। नहीं, पाप को प्रायश्चित नमती सत्संग है। तो और मनक केवे गंगा, गंगा, गंगा कतरी है? हरिद्वार में आ पड़ गया, वा गंगा। एक आपणे घरे मेहमान बुलावां तो ही केवां के जात गंगा, एक ने। और तीसरी सत्संग गंगा, यह भी एक गंगा है। कल्याण भारती जी महाराज कहे, अरे सत्संग निर्मल गंगा मायने धोले पाप को मेलो है नी मारी, सत्संग निर्मल गंगा मायने धोले पाप को मेलो। अरे झूठ कपट लालच ने त्याग दे। अरे झूठ कपट लालच ने त्याग दे, बण जा गुरां सा रो चेलो, हे नी मारी सत्संग स्वर्गा रो गेलो, हे नी मारी सत्संग मुक्ति रो गेलो। अरे सत्संग स्वर्ग निरख मन माही जाणे, मूरख कई समझेलो। हे नी मारी सत्संग स्वर्ग निरख मन माही जिने, मूरख कई समझेलो। कल्याण भारती सतगुरां शरणे। कल्याण भारती सतगुरां शरणे, लुण लुण शीश धरेलो, हे नी मारी सत्संग स्वर्गा रो गेलो, हे नी मारी सत्संग मुक्ति रो गेलो। ओ जाणे मूरख कई समझेलो, हे नी। बोलिए सतगुरु भगवान की।